ज्वजलपा। दकलय् स्वकुमि भाजु मय्जु सकसितं जि राजु। अले जि रञ्जना सिद्धिखुयु पाखें हाकनं छकः निं छिकपिन्त ज्वजलपा। ज्वजलपा। ज्याझ्वः खः झी अजिबाज्या ज्याझ्वः। अले अजिबाज्या ज्याझ्वःके छिकपिन्सं स्यू, अजिपुं नापां बाज्यापुं नापां खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झी अजिबाज्या ज्याझ्वःयात स्पोन्सर यानादीगु खः अमूल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमिनं यानादीगु खः। अमूल साउन्ड सर्भिसया बारे धायेमाःसा झी सभा समारोह, भ्वय्, केता पुजा, विवाह, व्रतबन्धखे बांलासे च्वंगु लाइट व साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं अमूल साउन्ड सर्भिसयात स्वापू तयादी फइ। झी अजिबाज्यापिन्त नापलायेत जिपिं झौखेलय् याता वः धौपति थासय् वयागु दु। पक्का नं झी याता वः झौखेलय् याता वः खँय् चाहिँ थन अजिबाज्यापिं यक्व हे दु धयाः न्यनागु। वया लिसें लिसें चाहिँ अजिबाज्यापिनि खँल्हाबल्हा ला न्यंके वये जुइ, नेपाल भाषाया म्ये नं न्यंके जुइ। आः न्हापां ला वय्कःपिनिया लागि बांलासे च्वंगु नेपाल भाषाया म्ये छपु। अथे न्ह्यइपुसे च्वंकेत थन अजि छम्ह नं दी, वय्कःयाके नं खँल्हाबल्हा न्यने। अजि छिगु नां छु? नरमाया। नरमाया? नरमाया आगन्जा। नरमाया आगन्जा वय्कःया नां। नरमाया धायेगु। नारामाया। नारामाया? ए, नारायणमाया आगन्जा जुल का मखु ला। अले छिगु छेँ नं थन हे खः? खः। थः छेँ गन ले? थः छेँ कोबाय्। कोबाय्। कोबाय् धायेगु गन अजि? च्वय्। च्वय् कोबाय्। ए, आना च्वय् सन्तु। को को अप्वः वइ जुलिं कोबाय् जुल कि छु खः ला? दुवत का जिमि कोबाय्। ए, दुवत। अले गुलि वर्ष दत अजि? क्या गुलि वर्ष दत, गुलि वर्ष। गुलि वर्ष दत। ए, वय्कः बाज्या हे खः ला? खः। मन्दपु 53 दँ अजि वय्कःया। छिं नं दः ला कि छु मन्दपु 53 बारे ल्यासेसा जुबलय्? मांबाबा बियाथाय् त्वःतागु जिमि याकनं। मांबां नं बिया या वय्कः बाज्याके लाःगु जुल का ला। तसकं भाग्यमानी का छिं। भाग्यमानी जुया नं सकलें मले दौनी। गुलि जक ह्याइपुसे च्वं बाज्या, न्हापा झन गुलि जक ह्याइपुसे च्वं जि बाज्या। माला माला। ह्याइपुसे च्वं। ह्याइपुसे छकः निकः ल्वापु नं जुइ जिनि ला अजि बाज्या। ल्वापु नं जुइ ला, ताल ब्याहा मालेको। अले ल्वायेबलय् अजिं ह्यय्केगु ला कि बाज्यां ह्यय्केगु नं? नुमासे च्वनेगु। नुमासें च्वनेगु खः ला। अले सुनां पहिला नुवइगु? नुवइगु गमसे। ए, बाज्यां नुवइगु ला? तर दम खला छेँ द, म्याप द, काप दस नुवइगु। झी खया न्हापारे थें ल्वापु ख्यापु धायेगु या मत ला, न्हापारे या भम्चा, ससमा नं यक्व ल्वइगु ला, न्ह्यागु खाकेसां। थौंकन्हय् अथे ल्वापु मजुल। मजुल। अले बाज्यां नि यक्व हे ह्याइपुसे च्वं ताया जिं वय्कःया खँल्हाबल्हा न्यनाबलय् मखु ला, गुलि वर्षके छिकपिन्सं चाहिँ भि इपा यानागु, ब्यः यानागु वयागु? जि 28 दँ दबलय्, 48 दँ दबलय् बियाः मां। छि चाहिँ 48 दँ दबलय्? 48 दँ दबलय् बियाः जितः। ए, छितः थन बारा बिरा तःगु मखु ला? मखु, अन थथे ताय् यामा बारा ताय् यामा। यक्व स्वयेबलय् याकः म्ह्याय् थें च्वं खः ला छि? खः। का, पक्का नं जिं गथे सिला वय्कः याकः म्ह्याय् रे। वय्कः न्हापारे अय्सा यक्व हे च्वाकिंचा थें च्वं का। खः, च्वाकिंचा। अले न्हापारे मचा दबलय् गुलि तक च्वाकिंचा जुइ न्यां छि? जुइ ज्यां यक्व। छु छु याःगु छकः कनादिसँ। म्येत वानेगु, मारी म्येत जिउ काय् कनेगु, मचा दबलय् नं, छोरी भैचा काय् कनेगु, अथे याःगु ज्या छुं म्येत मचा दबलय्। अले म्येत वंगु अले आमा बाबासं ब्व मबी? ब्व बी। ब्व बी थन थुम चाहिँ च्वनेले काय् मखु। ए, न्हापारे छु छु म्येतेउ अजि, न्हापारे छिकपिनि उमेरखे छु छु म्येतेउ? अथे का बम्म जिउ। प्याचा म्येतेउ, केल म्येतेउ, अजोगु। अजिं छकः थन न्हापायापट्टि छकः म्येत क्यं, क्यं अजि धाःसा म्येते फनि अ? तुति हे न्याये मफये। न्हापाया छुं छुं या म्येते फइ जि? म्येते मफये। अय्सा जिं थन न्हाचः बाज्या, वय्कः बाज्या थन न्हाचः आगन्जा बाज्या नं तसकं बांलासे च्वंगु खँ कनादिल। वय्कःपिं निम्हया छकः प्याखं लुके माली ला थन ला। तसकं न्ह्यइपुसे च्वनी खः। थन अजिपिसं चाहिँ म्ये हालादी, वय्कः बाज्या व वय्कः अजित चाहिँ प्याखं लुकेगु का। जू ला कि मजू अजि? जू ला कि मजू? प्याखं नं ल्ह्वय् सथें। पक्का नं प्याखं ल्ह्वय् मसः जक धयादिल, तर यक्व स्वयेबलय् ला प्याखं नं ल्ह्वय् सः, म्ये नं हाले सः, दक्वं याये सथें च्वं ला। अले न्हापाते न्हापाते दनि, अया थौंकन्हय् ल्यासेचापिनि दक्वसिया व झी क्रिम पाउडर बुया वइनि ला। झी अले न्हापाते भ्वय् वाने मसा, छिपिनि छु बुया झायागु? जिमिया बस्तीं बुया मन्या थें क्रिम पाउडर। छुं हे बुया मन्या? बस्तीं बुया मन्या। भचा बांलाक मस्यू वःसा छु याउ छिकपिन्सं? छुं हे बांलाक मस्यू, ग्वसां बांलाक मन्या जिमि थें। अले छुं ममरुयो जू ला कि व थें चलन हे मरु? बानी हे मरु का जिमि थें बुया बाया धाउ। ए, न्हापालिसे मरु? मरु। अन मबुया? मबुया, ग्वसां बुया मफु थें। अय्सां गुलि बांलासे च्वं अजि। छुं हे मबूसां नं ख्व गुलि तुइसे च्वं खला। वय्कःपिनि उमेरय् जिपिं जूसां गुजि गुजि कन जिगु जिमि ख्वः दक्वं। छाय्‌धाःसा थौंकन्हय् केमिकलत अप्वः दत, न्ह्यागु नं ब्वये माल, अजिपिनि छुं हे मब्वयां अय्‌सां तसकं धिसि हिसिलं च्वं द अजि छि। व बाज्यां म्ये हाःथें छिं नं छपु म्ये हालादिसँ। मस्यू, जि हाले मस्यू म्ये रा हो। हालादिसँ। बाज्यां मस्यं ला? मस्यू। जिं हाले मस्यू थें म्ये। अय्‌सा बाज्यां ल्वायेगु जक स्यनी थें च्वं। पक्का नं थ्व न्ह्याइपुसे च्वंगु जक खँल्हाबल्हा खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः स्वयाच्वंच्वं दी छिकपिन्सं। थ्व अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं स्वये फइ भादगाउँ टिभी व नमस्ते टेलिभिजनय् स्वये फइ। न्हियान्हिया शुक्रबारया 8 ताःलिसें 8 ताः इलय् तक। झी अजिबाज्या ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमूल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। विभिन्न सभा, समारोह, गोष्ठी, सेमिनार, स्टेज प्रोग्राम, अले कन्सर्ट, स्कुल प्रोग्राम, विवाह, व्रतबन्ध, फेसन शोया लागि बांलासे च्वंगु साउन्ड सिस्टम व लाइट सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयादी फइ अमूल साउन्ड सर्भिस, शंखधर चोक, नयाँ थिमि। अन या फोन ल्याः खः 9851082231, 9851082231। प्रोपाइटर अमूल श्रेष्ठ। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् छिकपिं नापं द झी बाज्या अजिपुं हे खः। अले जिं थामैमा बाज्या छम्ह नं न्ह्यःने च्वंच्वं खना, वय्‌कः नाप नं खँ ल्हाये। बाज्या, छिगु नां छु? जिगु नां कृष्णबहादुर आगन्जा। थ्व आगन्जा त्वःया ला कि छु? फुक्क आगन्जा रे, खलः गयो कजिपुं फुक्क। धायेबलय् दक्व दाजुकिजा। दाजुकिजा। ग्वः दा दत? जि न्हय् न्हय् दा। धायेबलय् दक्व हे ज्वलिं ज्वथिं च्वं। दा मतुपुं जिपुं। अब गुम्हं पूछं बुपुं, गुम्हं सितनखं बुपुं। छि चाहिँ ग्वलय् बू ले? सितनखा। सितिनखापालय्। झी थ्व छु महिनाय् बुल कि चाहिँ झी दुःख जुइ मखु धकाः धाइ नि? ग्वः वयां मसिया जिमिसं, अथे धायेत वया मरु जिमित। न्हापा न्हापा बायापिसं झी मंसिर महिनाय् बुल किं, असारबलय् बुल किं, झी नयेता त्वनेता दुःख जुइ मखु। जुइ मखु धाइगु खँ न्यंतया जक, अगय् खँ अथे मसिया खँ। छिता दुःख थिं च्वं ला कि सुख थिं च्वं ला? न्हापा स्वयाः यक्व हे सुख थिं च्वन का जिमित। न्हापा जिमिसं दुःख सिया च्वंगु हिसाबं बुझे जुयाः स्वयेबलय् अया आकाश व पाताल व जुइ धुंकल का। दुःख धायेबलय् गथे दुःख? दुःख नये मखं दुःख, जुये मखं दुःख, सुनानं थेक थेक अखतक खँ ल्हाये मरु। न्हापा फ्री खँ ल्हाये द, फ्री नया त्वने द, सुख या वया खनी। खँ चाहिँ गथे जिं धौ मथुल, खँ ल्हाये मरु धायेगु गथे? न्हापा राणा शासनय् तिनि तुं, हुकुमी शासन तिनि तुं, जूगुलिं झीसं बल्लाक तयाः खँ ल्हाः जुइ मरु नि न्हापा। आखः ब्वं जुइ मजू, लुकि लुकि आखः ब्वं जुइ मजू जिमिसं। गुलि छिं चाहिँ ग्वः क्लास ब्वं दियागु दु? आखः क्लास हे मब्वं जिमिसं। क्लास धायेगु हे मरु। जिमित स्कुल हे छ्वयातःगु मरु। स्कुल हे मरु। ब्वने मज्यू धकाः मब्वंगु। झी अमाबां ज्या जक का। अमाबां ब्वने मज्यू धकाः मब्वंगु ला कि मेपिसं सुनां मब्वंगु? मखु, अमाबां नं ज्या सानं मं, आखः ब्वनेत, आखः ब्वंके छु थथे ज्या सिन मरु। ज्या सानं सा आखः ब्वने मरु। धायेबलय् ज्या जक संके आखः ब्वंके मखु धाल का, दादा थिंग। बा माम बुरा बाज्यापिसं। धायेबलय् ज्यायागु खँ हे चाहिँ दुःख जुल का झी। थौंकन्हय्‌पिन्त चाहिँ झी ज्या यासें चाहिँ आखः ब्वने मं, ब्वंके मं धायेगु छिता गथे लगे जू? व हे आकाश पाताल फरक जुल धायेगु। न्हापा आखः धायेगु ब्वंके हे मखु, आखः धायेगु यक्व ब्वने फुसां ब्वंकी। झीसं छिं आखः छगः हे ब्वं तिया मरु? व हे क ख छगः निगः छगः निगः धकाः। बाज्यापिसं स्यंत थें क ख धा धाइ, क ख धाल। अथे यां स्यंत उलि हिंक। झीसं असा छुं हिसाब त अथे छुं याये माल धाःसा चाहिँ मेपिनिगु भरोसा खँय् ब्वाने मं। मेपिनिगु भरोसा ब्वाने मं अले। नत्र झीसं छुं हे मसिया। मसियागु खँय् यां झीसं बोले याये खँ नं मखुत नि। स्यूपिन्त धाःनि माल, स्यूपिन्त न्वरय् याये माल। न्हापा पक्का नं झी नयेगु त्वनेगु यायेगु लागि हे चाहिँ झी दुःख हे चाहिँ ज्या हे दुःख जुल। ज्याखँ हे अप्वः दुःख ला, बाज्या? ज्याखँ हे अप्वः दुःख। जिमिसं बाचा बाचा तक कू पाले मं। अप्वः हे बुँ हे ज्या का न्हापा। बुँ हे ज्या का, फुक्क हे बुँ ज्या का झी छु। अले थौंकन्हय् झी न्हापा चाहिँ छेँ दानीबलय्, छेँ दानी नि। जग पुजा याइ, व पुजात चाहिँ छाय् याइ? पुजा परम्परा व गां तापालंयागु, जग स्वने थिं भिंकर का धया, जग तयेगु। व छुं मजुइकर का धया, व ल्याखं। अले व जग तयेबलय् झीसं चाहिँ काब्ल्या, अले छु छु तया जग सानीगु दु? काब्ल्या धायेगु व झी जग तयेबलय् पुलांगु ध्यबा, अन्य अन्य व झी असुरफि, थन्य तया जग तयेमाः धइगु व। व तया तसा लिपा परम्परा लिपा तक तानं साइत लगे जुइगु, बांलाइगु धकाः धया। अय्‌यां धायेधुइगु जग तयेबलय्। धायेबलय् छेँ दानीबलय् थ्व जग तयेबलय् काब्ल्या, अले पारु अज्वः तया दानीगु साइतयागु लागि। साइतयागु लागि। अले थ्व लुखा पुजा यायेगु, थामा पुजा, छु छु पुजा याइगु दु? न्हापालाक लुखा छ्वयेगु, लुखा पुजा याइगु। अनं निला तइ, निला पुजा यायेगु धायेगु। अनं सिरियानी धुरी तयानी, अले थामा पुजा धायेगु। अले थ्व छेँ दानीबलय् झी नासपहः तइगु दु नि। व छाय् तःगु ले? व नासपहः धायेगु व भगवान द्वहं वयेगु, पिहां वयेगु लां दय्‌कातःगु व। नासपहः। हजुर। हावा ज्वः द्वहं वयेमानि भगवानया। अथे वय्‌कःयात पिहां वयेगु, द्वहं वयेगु लां दय्‌कातःगु झी छेँ। अले थ्व झी छेँ दानीबलय् न्हापा थें तुं अथे सिमन्टी अज्वः खँ दानी, अथें तुं सिमन्टी अज्वः खँ दानीगु ला कि छुकिं दानी? मखु, चायागु ल्वाचा तया दनेगु। चायागु ल्वाचायां गनं कनेगु, थाकु, सिमन्टी धायेगुयां दय्‌कागु हे मरु, सिमन्टी कारखाना हे मरु नि अले। थ्व झी छेँ दानीबलय् ग्वाहालिपाखं दानीगु ला कि झी न्हापा नं अथे ज्यामि? झी थः मनू भति भति ग्वाहालि नं वइ, अले ज्यामि तयाः दानीगु खः। ज्याझ्वःखय् छिकपिन्त बाज्या नापं खँ ल्हानाच्वंगु दु, अय्‌सा छिकपिं नापं बांलासे च्वंगु म्ये छपु नितिं तयातःगु दु, स्वयादिसँ थ्व बांलाःगु पति म्ये। बांलासे च्वंगु म्ये लिपा हानं लसकुस यानाच्वना झी अजि बाज्या ज्याझ्वलय् छिकपिन्त अजि बाज्यापिनिगु खँल्हाबल्हा लिसें लिसें बांबांलाःगु म्येत नं न्यंकागु खः धाःसा अजि बाज्यापिनिगु न्हापा न्हापाया खँल्हाबल्हात नं न्यंकागु खः। लिसें लिसें थन अजि छम्ह दी। वय्‌कलं झीगु भाषा ला मथू, अय्‌सां नं जिं वय्‌कःयात झीगु नेपाल भाषाया उपति खँ न्यने जिं। सन्चै हुनुहुन्छ? सन्चै। हजुरको नाम के हो? विष्णुमाया। विष्णुमाया के हो? आगन्जाइ। विष्णुमाया आगन्जाइ। नेवारी आउँदैन हजुरलाई? आउँदैन। कहाँ हो र माइती तपाईँको? गोर्खा। ए, गोर्खा। गोर्खामा पनि हुनुहुन्छ नि त हाम्रो नेपाल भाषा। बोल्न त। है? मलाई बोल्न आउँदैन। हामी भिन्तुना र्‍याली जाँदाखेरि त्यहाँ धेरैजनाले चाहिँ हामी नेवार हौँ, तर नेपाली, नेवार आउँदैन भन्ने कुरा पनि व्यक्त गर्नुभएको थियो। किन त्यतातिर नबोल्नु भएको हो कि अथवा के हो? बजारतिर चाहिँ बोल्छन्, होइन? गाउँघरमा चाहिँ त्यति बोल्दैन। मेरो हजुरआमा चाहिँ बोल्नुहुन्थ्यो, मेरो आमाको पनि हजुरआमाहरू चाहिँ सबै बोल्नुहुन्थ्यो। ए, तपाईँहरूले चाहिँ बोल्नुहुन्न? नसिकाएर हो कि अथवा बोल्न मन नलाएर? खोइ, हाम्रो बा आमाले बोल्नुहुन्थेन। ए, बोल्नुहुन्न थियो है। हजुर। अनि यता भक्तपुर आएको चाहिँ कुन सालमा आउनुभयो तपाईँ? खोइ, साल भन्ने थाहा छैन। कति वर्ष भयो त वैवाहिक जीवनमा बाँधिनुभएको हजुर? खोइ, 45-46 वर्ष भयो कि? 45-46 वर्ष भएको छैन। अब छोराछोरी कतिजना हुनुहुन्छ, त्यो अनुसार हिसाब गर्नु न। कतिजना हुनुहुन्छ छोराछोरी? छोराछोरी कति वर्ष हुनुभयो? 40 वर्ष भयो होला छोरो। ए, त्यसो भए अब यसै 41 वर्ष जति भयो होला तपाईँहरूको, होइन? त्यस्तै होला। अनि छोरी पनि हुनुहुन्छ? मपट्टिको छोरी छैन। ए, छोरा? छोरा। है? दुई भाइ छोरा छ। दुई भाइ छोरा। अब म विशेष यो गोर्खातिर चाहिँ हाम्रो पृथ्वीनारायण शाहको लागि हामी एकदम चिन्छौँ, होइन? त्यतातिर, अनि त्यतातिरको पनि गीतहरू धेरै छ नि त, होइन? गोर्खाली गीतहरू धेरै छ। एउटा सम्झिनु पर्दा तपाईँलाई कुनै गीत याद छ? अहँ। केही पनि याद छैन? अब पहिला पहिला यस्तो हुन्थ्यो कि बाबाआमाले यताउति कहीँ पठाउनुहुन्थेन। हजुर। अनि अरूले गीत भने सुन्यो भने के भने, के भने, त्यो पनि हामीलाई राम्रोसँग आउँदै आउँदैन थियो है। हजुर। अनि खालि खेतबारीमा घाँस काट्ने, घाँसबारी ठुलो आउँछ कि आउँदैन, होइन? बस्तु बाबु राम्रोसँग हेरेर ल्याउँछ कि ल्याउँदैन भनेर भन्ने, बस्तु चराउन लग्यो भने चाहिँ बाघले खाइदिने। ए, बाघ पनि तपाईँहरूले देख्नु भएको थियो पहिला? देखेको चाहिँ छैन, बाघले खाइदिन्थ्यो। ए। किन केटी मान्छेहरूलाई प्रायः पहिला पहिला, होइन, घरबाट बाहिर ननिकाल्ने अथवा काम कुरा, घरायसी कुराहरूमा मात्र कामहरू गराइराख्नुहुन्थ्यो, होइन? त्यो चाहिँ किन गरेको होला? खै, किन होला? तपाईँको अब अहिलेको माहौलमा हेर्नुहोस्, होइन, छोराछोरीहरूलाई एकदमै राम्रो वातावरण मिलाइराख्नु भएको छ। त्यो जमानामा पनि त्यस्तै भएको भए तपाईँ के बनिसक्थ्यो होला? खै, अब के बनिसकिन्थ्यो है, थाहा भएन। बाहिर यसो कोहीसँग बोलेर हिँड्नु हुँदैन थियो। त्यतिखेर छोरी बिग्रिन्छ भन्ने, के भन्ने, होइन? अरूसँग बोलेर हिँड्यो भने छोरी बिग्रिन्छ भनेर बोल्नै दिन्थेन क्या पहिला। ए, बिग्रिने गरी घुम्नु त भएको थिएन पहिला? छैन। पहिला पहिला त, पहिला पहिलाको हजुरमुवा बुवाहरू त, होइन, हाम्रो यो भक्तपुरमा चाहिँ अब नवरात्रिमा नवरात जाने, होइन, एकले अर्कालाई जिस्काउने त्यस्तो गर्नुहुन्थ्यो अरे नि त, तपाईँहरूले पनि गर्नुभएको थियो त्यस्तो? खै, थाहा छैन हामीलाई। धात्थें वय्‌कलं चाहिँ आगंजाखय् चाहिँ वय्‌कः झाःगु खः, आगंजाया बाज्या उ आना न्हाचः बाज्याया खँल्हाबल्हा न्यनादिल छिं। वय्‌कःया कलाः खः, वय्‌कः चाहिँ गोर्खाखय् नं थन ख्वपय् वयावं, अले अय्‌सां नं झीगु नेपाल भाषा चाहिँ मवः, तर थू चाहिँ थू वय्‌कलं चाहिँ अय्‌सां जिं वय्‌कःयात झीगु नेपाल भाषाखँ मन्यंसे चाहिँ नेपाली भाषाखँ न्यंकागु खः। तसकं बांलाःगु खँल्हाबल्हात वय्‌कलं कंकादिल। अनि एउटा कुरा सोध्छु हजुरलाई है, तपाईँहरूको लभ म्यारिज हो कि एरेन्ज म्यारिज हो? लभ म्यारिज होइन, मैले यहीँ आएपछि मुख देख्या हो। यो बा, यहीँ आएपछि? यहीँ आएपछि। कसरी, एकचोटि सुनाउनु न, रमाइलो पो होला जस्तो छ। त्यो दिने भनेर 3 दिन, मलाई यता लिएर आउनु भने त 3 दिन अघि थाहा भएको। मात्र? अँ। सुनाउनु त, अनि अरू के के भयो? अरू त केही थाहा छैन मलाई। अब राम्रोसँगै बिहे गर्नुभएको हो? राम्रोसँग नै टिको लाएर दिएर पठाउनु भयो। उहाँ गोर्खासम्मै आउनुभयो हाम्रो हजुरबुबा? आउनुभयो। कसरी आउनुभयो? कतिजना, कसरी? पहिला पहिला अहिलेको जस्तै धेरै मान्छे जन्ती आउनुहुन्थ्यो कि? होइन, होइन, दुईजना। ऊ उहाँ एकजना देवर, अनि उहाँ दुईजना। यहीँ हुनुहुन्छ तपाईँलाई लिन आउने बुवाहरू पनि? यहीँ हुनुहुन्छ। ओहो, भाग्यमानी नै रहेछ नि त हामी त है। यति राम्रो माहौल छ यो आगन्जा टोलमा, होइन? तपाईँ फर्स्ट टाइम आउँदाखेरि कसरी एडजस्ट गर्नुभयो? नेपाल भाषा पनि बुझ्नुहुन्न, होइन? बुवाले चाहिँ, हजुरबुवाले कसरी तपाईँलाई कुराहरू, अब यो टोलमा बसोबास गर्नको लागि कसरी सपोर्ट गर्नुभयो? उहाँले सपोर्ट नगरेदेखि त म कसरी बस्नु त? त्यही त, अब कुनै कुनैले चाहिँ अब हाम्रो नेपाल भाषा जानिएन भने हेप्ने यस्तो उस्तो गर्नुहुन्थ्यो यहाँ? थिएन त्यतिखेर। थिएन है? थिएन। हजुरबुवाले चाहिँ तपाईँसँग नेपाल भाषा नै बोल्नुहुन्छ कि अथवा नेपाली? बोल्नुहुन्छ। नेपाल भाषा नै बोल्नुहुन्छ। अनि तपाईँले चाहिँ नेपालीमा बुझ्नु चाहिँ हुन्छ सबै? बुझ्न चाहिँ बुझ्छु, कुरा फर्काउनु चाहिँ आउँदैन। कुरा फर्काउन आउँदैन है? आउँदैन। एउटा दुईवटा मात्रै बुझ्छु, धेरै बुझ्दिनँ। ए, अनि जस्तै तपाईँलाई जन्ती लिन आउनुभयो, होइन, के के कुराहरू ल्याउनु भयो त उहाँहरूले? गरगहनाहरू लिएर आउनुभयो। ए, लस्, thank you so much. अब नेपाल भाषा पनि सिक्नु होला है त। बिस्तारै बिस्तारै सिक्यो भने। हस्, हस्। बिस्तारै बिस्तारै सयेके जक धयादिल वय्‌कलं। मेगु वालय् वयेबलय् अथवा मेगु वर्षखय् वयेबलय् चाहिँ वय्‌कलं झीगु नेपाल भाषा चाहिँ, झीसं थथे खँल्हाबल्हा यायेबलय् चाहिँ वय्‌कलं नेपाल भाषाखँय् जवाफ बी धयाः बिचाः तया। झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायां झीसं चाहिँ ई वां वये मचाल खः कि मखु। झी चाहिँ मेगु वालय् हानं थथे खँल्हाबल्हा यायेत मेगु थासय् मेगु अजिबाज्यापिं नाप वये वये जुइजिपुं। अले थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् स्पोन्सर यानादीगु खः अमूल साउन्ड सर्भिस, नयाँ थिमि शंखधर चोकं खःसा। अले झीत बांलासें च्वंगु सिरपाः अजिबाज्यापिन्त ल्हाः खालि मचाका धकाः चाहिँ सरगम ड्रेस सेन्टरं चाहिँ झीत यानादीगु खः, मध्यपुर थिमि। वय्‌कःया आनयाम्ह प्रोप्राइटरया नां खः दीपक बज्राचार्य, वय्‌कःया फोन ल्याः खः 9814171456 खय् चाहिँ छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। प्याखंया थीथी ज्याझ्वःया उपति चाहिँ ड्रेसत माल धाःसा छिकपिन्सं वय्‌कःयात स्वापू तयादी फइ। अले अमूल साउन्ड सर्भिसयात नं छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। बांलासें च्वंगु साउन्ड, लाइट, अले भ्वय् थीथी ज्याझ्वःखय् सभा समारोह गोष्ठीखय् चाहिँ साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं अमूल साउन्ड सर्भिस मध्यपुर थिमियात स्वापू तयादी फइ। अले अथें तुं जिमित छिकपिन्सं झी थःथाय्‌म्ह अजिबाज्यापिन्त नापलाकेगु इच्छा मनय् दत धाःसा चाहिँ जिमित स्वापू तयादी फइ। अन थें तुं जिमिगु नम्बर खः 9841257065, जि राजु मानन्धर। अले जि खः रञ्जना सितिखु, 9849219700। कसा थौंया अजिबाज्या ज्याझ्वलं जिपुं बय् वाने। सुभाय्।